न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। हाईकोर्ट म पहिली के जइसे प्रकरण के लिस्ट 2 दिन पहिली कर देहे जाही जारी। नोटिस होइस जारी। अधिवक्ता अउ पक्षकार मन ल होही सुविधा। कोविड-19 के कारण संझा ही मिल पावत रहिस कॉज लिस्ट। प्रदेश म हाईवे से लगे अस्पताल मन म खोले जाही ट्रामा सेंटर। न्यूरोसर्जन अउ हड्डी रोग विशेषज्ञ के घलो करे जाही नियुक्ति। सड़क किनारे एक्सीडेंट होए म तत्काल मिलही इलाज। रायपुर रेफर करे के नइ पड़े जरूरत। जगदलपुर सीमा से सटे दुबे उमरगांव के जंगल म पुलिस ह मानव कंकाल करिस बरामद। कपड़ा अउ अन्य सामान घलो लगिस हाथ। घाट लोहंगा निवासी 30 वर्षीय मीरा के रूप म होइस कंकाल के पहिचान। उत्तर प्रदेश ले चोरी के जांच कर लहुटत टीआई खुद चोर मन के बनिस शिकार। अनूपपुर जैथली स्टेशन के बीच चलत ट्रेन ले पिस्टल, कारतूस अउ वर्दी होइस पार। दूनों पुलिसकर्मी सारनाथ एक्सप्रेस के एसी कोच म रहिन सवार। बिलासपुर जीआरपी म केस दर्ज। महासमुंद बागबाहरा थाना क्षेत्र के जय गुरुदेव मानस आश्रम पतेरापाली म भोग लगाए के विवाद म तीन सेवादार मन नाबालिग लड़की के मुंह म डालिस जलत हुए लकड़ी। अश्लील गाली गलौज करत डंडा ले जम के करिस पिटाई। फिलहाल तीनों आरोपी गिरफ्तार। गौरेला पेंड्रा मरवाही म दारू के नशा म धुत शिक्षक चलात रहिस कार। पुलिस गाड़ी से उतारिस त नशा म धुत शिक्षक कहिस, सरकार दारू बेचना करय बंद, फेर न कोई कर्मचारी शराब पी सकही अउ न तो कोई शिक्षक। कांकेर के ग्राम चनार स्थित कुआं म गिरे भालू के लइका के होइस मौत। कुआं म डूबे ले गइस जान। वन अमला अउ ग्रामीण मृत भालू ल कुआं ले निकालिस बाहिर। नरहरपुर वन परिक्षेत्र अधिकारी करिस पुष्टि। बिलासपुर के कौशलेंद्र राव विधि महाविद्यालय म विधि के परीक्षा म नकल करत पकड़े गइस कांग्रेस पार्षद रविंद्र सिंह के पत्नी सीमा सिंह। अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय के उड़नदस्ता टीम ह पकड़िस रंगे हाथ। छत्तीसगढ़ म ए दारी मार्च म टूट सकत हे 30 बछर के रिकॉर्ड। ये बछर सबले जादा गर्म रइही चैत्र के महीना। औसत ले 4-5 डिग्री बाढ़ सकत हे तापमान। उत्तरी छत्तीसगढ़ जादा गर्म रहे के हे संभावना। कांकेर पुलिस ह मुखबिर के सूचना म 20 लाख रुपया के दू नग तेंदुआ के खाल के साथ दू आरोपी ल करिस गिरफ्तार। दूनों आरोपी तेंदुआ के खाल ल बेचे बर ग्राहक के करत रहिन तलाश। दूनों आरोपी चैतूराम कोर्राम अउ तीजूराम कश्यप कोंडागांव के मर्दापाल थाना क्षेत्र के हे निवासी। कोरबा उरगा थाना क्षेत्र के मुड़ापार म करंट लगे ले निर्माणाधीन मकान ले गिर के महिला मजदूर के होइस मौत। निर्माणाधीन मकान म करत रहिस मजदूरी, 30 फीट नीचे गिरे ले गइस जान। बर्तन ले पानी फेंकत बेरा 11 केवी लाइन के चपेट म आइस महिला। जशपुर फरसाबहार थाना क्षेत्र म सोशल मीडिया म फर्जी आईडी बना के प्यार के झांसा दे के लाखों रुपया के ठगी करइया आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी कृष्ण कुमार ह फेसबुक अउ इंस्टाग्राम म युवती के आईडी ले दर्जन भर से जादा युवक मन ले लाखों के करिस ठगी। धमतरी अर्जुनी थाना इलाका के पिपरछेड़ी गांव म चरित्र शंका के चलत पति ह अपन पत्नी के करिस हत्या। टंगिया ले गला म वार कर उतारिस मौत के घाट। पुलिस ह आरोपी पति अर्जुन देशमुख ल करिस गिरफ्तार। आरोपी ह चरित्र शंका म आए दिन अपन पत्नी ले करत रहिस झगड़ा। कांकेर के चारामा ब्लॉक के पूरी गांव कना आगी लगे ले एक कार पूरा तरह जल के होइस राख। पखांजूर निवासी समीर सिकदार पत्नी अउ दू लइकन के साथ धमतरी ले 4 लाख रुपया लेके लहुटत रहिस वापस। घटना के बाद ले कार म सवार चारों लोगन हे लापता। धमतरी नगरी के फरसिया गांव म यादव भवन म सिहावा क्षेत्र यादव समाज के द्वारा महासभा के करे गइस आयोजन, जिहां शहरी, ग्राम अउ वनांचल क्षेत्र ले हजारों के संख्या म महिला पुरुष होइन शामिल। बता दन के वार्षिक महासभा म कोसरिया यादव समाज के आमदनी अउ खर्च के लेखा जोखा करे गइस प्रस्तुत। वार्षिक महासभा म सामाजिक लोगन अपन समस्या ल सामाजिक समिति के सामने रखिन, जेकर सभा म करे गइस निराकरण। महासभा म यादव समाज ल आगू संपन्न बनाए बर कई नीति नियम करे गइस लागू। आज हमारे सिहावा क्षेत्र यादव समाज के द्वारा हर वर्ष की भांति इस वर्ष भी वर्किंग कमेटी रखा गया है। उसमें हमारे सिहावा क्षेत्र के कोसरिया समाज का आय व्यय का लेखा जोखा होता है और राशि जो रहती है वो यादव बंधुओं के बीच में ही वितरण किया जाता है और उसे हम बैंकिंग जैसे सिस्टम होती है उस तरह से करके आय व्यय करते हैं और उसको जमा करते हैं। साथ ही हमारे रीति और नीति जो सामाजिक प्रक्रिया है, उसमें विचार मंथन करते हैं। साथ ही किसी का कोई केस आया रहता है, उस पर भी विचार किया जाता है। आज के हमारे वर्किंग कमेटी का गतिविधि है कि हमारे समाज के लोग सब एकत्र होकर अपने सुख दुख एवं सामाजिक गतिविधि के संबंध में हम लोग बैठ करके विचार विमर्श करते हैं और हमारे समाज की आगे बढ़ने के लिए हम सभी ने मिलकर अपने सामाजिक कार्यविधि को बढ़ाने के प्रयास कर रहे हैं। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।